ओम शांति। अॼु जा वाक्य आहिनि। महारथी जी नथिंग न्यू जी स्थिति ऐं व्यर्थ जी खाते जी समाप्ति। 7/76 जा वाक्य आहिनि। अॼु बाप दादा चवनि था महारथियुनि जी महान स्थिति जी विशेष निशानी कहिड़ी आहे, जंहिंसां स्पष्ट थी वञे कि महारथीपन जो पुरुषार्थ आहे। उहा छा थींदी आहे, उहा स्थिति स्टेज कहिड़ी हूंदी आहे। हिकु त महान पुरुषार्थी अर्थात महारथी जो भी दृश्य ॾिसंदा उहो सम्झंदा ड्रामा प्लान अनुसार अनेक बार जो हाणे वरी रिपीट थिए थो। जेका महारथी हूंदा न, उहो जो भी दृश्य ॾिसंदा उहो सम्झंदा ड्रामा प्लान अनुसार अनेक बार ये वरी रिपीट थिए थो। नथिंग न्यू लॻंदो, कोई नई ॻाल्हि न आहे। कोई नई ॻाल्हि उन्हनि खे अनुभव न थींदी जंहिंमें शो छा जो क्वेश्चन उठे। ॿियो जेके महारथी हूंदा न, उन्हनि जी ॿी ॻाल्हि कहिड़ी ॾिसंदा, ईअं अनुभव थींदो जे प्रैक्टिकल में स्मृति स्वरूप में अनेक बार ॾिठी हुई सीन हाणे वरी सिर्फ़ निमित मात्र रिपीट थी थिए। हिकु त उहो सोचता भई नथिंग न्यू, कोई नई ॻाल्हि न आहे। ॿियो अनुभव उन्हनि खे ईअं अनुभव थींदो जे प्रैक्टिकल में स्मृति स्वरूप में अनेक बार असां ये सीन ॾिठी आहे, हाणे सिर्फ़ निमित मात्र सां रिपीट था करूं। कोई नई ॻाल्हि न आहे। मतिलबु कॾहिं कॾहिं थींदा न कि असां कंहिं ॻाल्हि करण में ॾाढो ख़ुशि थियूं, अरे वाह असां ईअं करूं था, या कुछ ॾिसंदे हुए असां ख़ुशि था थियूं। लेकिन महारथी हर सीन खे निमित मात्र रिपीट कंदा, ॾिसंदा। उन्हनि खे लॻंदो हा कल्प पहिरियों बि थी हुई। मतिलबु ज़्यादा ख़ुशी बि न, मतिलबु ख़ुशी में ख़ुशि जीअं थी न, हा एॾी ख़ुशी वारी न, हुन में बि नॉर्मल। बाबा चवनि था कोई नई ॻाल्हि न आहे, हीअं सम्झंदा महारथी, लेकिन रिपीट था करो, स्मृति लाइणी न पवंदी। जीअं ॾिसो बाप दादा जॾहिं पधरामणी थींदी हुई त कोई ॻाल्हि में ॿार कोई सेवा करे ईंदा हुया त केॾो ख़ुशि थींदा हुया, केॾो उमंग उत्साह सां ईंदा हुया, हा असां ईअं कयो ईअं कयो। लेकिन बाप दादा वटि ईंदा हुया त बाप दादा त केॾो नॉर्मल वे सां हुनखे खणंदा हुया न, हा ॿारनि जो उमंग उत्साह वधाइण लाइ उहो चईंदा हुया, लेकिन एकदम नॉर्मल। कोई नई ॻाल्हि न आहे, लेकिन सिर्फ़ रिपीट था करूं, स्मृति लाइणी न पवंदी आहे। कल्प पहिरियों जो हुयो उहो हाणे रिपीट थिए थो। लेकिन जे हिकु सेकेंड जी बीती हुई ॻाल्हि ॾाढी स्पष्ट रूप सां स्मृति में रहंदी आहे न, उहो ई उहो कल्प पहिरियों बि बीती हुई सीन ईअं ई स्मृति में हूंदी। बाबा चवनि था स्मृति लाइणी न पवंदी, कल्प पहिरियों जो हुयो उहो हाणे रिपीट थिए थो। लेकिन जीअं हिकु सेकेंड जी बीती हुई ॻाल्हि ॾाढी स्पष्ट रूप में स्मृति में रहंदी आहे न, वैसे कल्प पहिरियों जी बीती हुई सीन ही ईअं ई स्मृति में हूंदी जीअं हिकु सेकेंड पहिरियों बीती हुई सीन स्मृति में रहंदी आहे। छो जे हिकु साक्षीपन ऐं त्रिकालदर्शी, हिकु त साक्षीपन कि कोई नई ॻाल्हि कोन्हे, साक्षी थी करे ॾिसो, ऐं हिकु त्रिकालदर्शी कि टिनिनि कालनि खे ॼाणे करे हुन ॻाल्हि खे ॾिसो। इहे ॿई स्टेज महारथियुनि जी हुजण जे कारण कल्प पहिरियों जी स्मृति बिल्कुलु फ्रेश व ताज़ी रहंदी। बाबा चवनि था त उन्हनि खे ईअं ई लॻंदो जीअं हिकु सेकेंड पहिरियों कोई ॻाल्हि थींदी आहे त यादि रहंदी आहे न, उहो उन्हनि खे हर सीन चाहे कल्प पहिरियों वारी बि ईअं ई लॻंदो ये बीती हुई सीन वरी आई आहे। हिकु त साक्षीपन थी करे ॾिसंदा, कोई नई ॻाल्हि कोन्हे, मतिलबु हिकदमि लाइट। ऐं ॿियो त्रिकालदर्शीपन जी स्थिति हूंदी त उन्हनि खे थियण जे कारण कल्प पहिरियों जी स्मृति बिल्कुलु फ्रेश व ताज़ी रहंदी। इन करे उहा नथिंग न्यू सदा सोचदा, नथिंग न्यू। ॿियो छा हूंदो उन्हनि में, भई पहिरीं ॻाल्हि त नथिंग न्यू है न, कि हर बार ये थींदो। या ॿी ॻाल्हि कहिड़ी ॾिठी
कोई केतिरी भी विकराल रूप जी परिस्थिति हुजे या वॾे जे वॾे रूप जी समस्या हुजे, लेकिन पंहिंजी स्टेज ऊंची हुजण जे कारण वो बिल्कुलु नंढी लॻंदी। दुनिया वारनि जे लाइ त केॾी ई वॾी ॻाल्हि थी वई, लेकिन असांजे लाइ, बाबा जे ॿारनि जे लाइ हिकदमि नंढी। वॾी ॻाल्हि अनुभव न थींदी, ॿियो न ई विकराल अनुभव थींदो। जीअं ऊंची पहाड़ी ते बीह करे हेठि जी कोई भी चीज़ खे ॾिसो त वॾी चीज़ भी नंढी नज़र ईंदी आहे न। वॾे खां वॾो कारखानो भी हिकु मॉडल रूप जो नज़र ईंदो आहे। वॾे खां वॾो कारखानो भी हिकु मॉडल रूप जीअं ॾेखारे में ॾींदो। हिन रीति महारथी जे महान पुरुषार्थी जे साम्हूं उनखे कोई भी वॾी ॻाल्हि न लॻंदी। उनखे महारथियुनि जे महान पुरुषार्थनि जे अॻियां कोई वॾी पहाड़ जहिड़ी ॻाल्हि भी उन्हनि खे नंढी लॻंदी आहे। त महावीर अर्थात महारथी जे महान पुरुषार्थ जी ॿ निशानियूं आहिनि, जेके ॿिए शब्द में चइबो आहे सूली काटियो अनुभव थींदी। इहा महावीर जे मुख सां जो थियण वारी रिज़ल्ट हूंदी न, उहा जो थियण वारी हूंदी, उहा सदैव उहो ई शब्द मुख खां निकिरंदा जो भावी ठही वेंदी। महारथियुनि जे मुख सां जो थियण वारी रिज़ल्ट हूंदी, अर्थात जो थियण वारी आहे, सदैव उहो ई मुख सां निकिरंदो जो भावी ठही वेंदी। इनखे चइबो आहे सिद्धि स्वरूप। मतिलबु ऑटोमेटिकली उन्हनि जे मुख सां उहो शब्द निकिरंदो जो भावी ठही वेंदी। इनखे चइबो आहे सिद्धि स्वरूप। जो बोल निकिरंदो, जो कर्म थींदो, उहो सिद्ध थियण लाइ ई निकिरंदो, व्यर्थ न वेंदो कॾहिं भी। उन्हनि जो हर संकल्प, बोल, कर्म सिद्ध थियण लाइ ई निकिरंदो, कॾहिं भी व्यर्थ न थींदो। महारथियुनि जी निशानी आहे विक्रमनि जो खातो त समाप्त हूंदो ई, लेकिन व्यर्थ जो खातो भी समाप्त हूंदो। महारथियुनि जो विक्रमनि जो खातो त समाप्त हूंदो ई उन्हनि जो, लेकिन व्यर्थ जो खातो भी समाप्त थींदो। बाबा त हमेशह पाण खे चईंदा आहिनि न कि ॿारनि में हाणे नेगेटिव ऐं विकारी संकल्प न आहिनि, लेकिन व्यर्थ जो खातो आहे। त जॾहिं असांजी आत्मा व्यर्थ जे खाते सां मुक्त थी वेंदी न, व्यर्थ संकल्प, बोल, कर्म, तॾहिं असां महारथी थी वेंदासीं। तॾहिं असांजे मुख सां उहो ई शब्द निकिरंदो जो सिद्ध थियण वारो आहे। मास्टर सर्वशक्तिवान आयो न, त मास्टर सर्वशक्तिवान जी स्टेज जो प्रैक्टिकल स्वरूप विक्रमनि जे खाते सां गॾु गॾु व्यर्थ जो खातो भी समाप्त थी वेंदो। विक्रमनि जे खाते सां गॾु गॾु उन्हनि जो व्यर्थ जो खातो भी समाप्त थी वेंदो। इहा महारथियुनि जे पुरुषार्थ जी निशानी। त चेक करो, सिंपल असां महारथी आहियूं त व्यर्थ संकल्प नथा अचनि, व्यर्थ बोल नथा निकिरनि, असांजो हर बोल सिद्ध थो थिए, हर संकल्प सिद्ध थो थिए, हर कर्म में सफलता आहे, त सम्झो था महारथी थी वियो। नज़र सां निहाल करण जी सर्विस शुरू कई आहे। बाबा प्रश्न था पुछनि, नज़र सां निहाल करण जी सर्विस शुरू कई आहे। हिकु आहे महादानी, ॿियो आहे वरदानी, टियों आहे विश्व कल्याणकारी। हिकु आहे महादानी, ॿियो वरदानी, टियों विश्व कल्याणकारी। त टई ही विशेषता हिकु ही में आहिनि या कोई विशेषता कंहिंमें आहे, कोई विशेषता कंहिंमें आहे। कंहिंजो वरदानी जो रूप जो पूजन थींदो आहे, कंहिंजो विश्व कल्याण जे रूप जो पूजन थींदो आहे। पूजन में अथवा गायन में फ़र्क़ु छो? बाबा पुछनि था टई विशेषतायूं हिक में आहिनि या कोई विशेषता कंहिंमें आहे, कोई विशेषता कंहिंमें आहे। कंहिंजो वरदानी रूप जो पूजन थो थिए, कंहिंजो विश्व कल्याणकारी जो, त इहे गायन में फ़र्क़ु छो आहे? थींदो टिनिनि जो ई आहे, लेकिन परसेंटेज में फ़र्क़ु पइजी वेंदो आहे। कृष्ण जन्माष्टमी में ॾिसो
कीअं कृष्ण जी पूजा थींदी आहे। ऐं उहे बाक़ी देवी देवता आहिनि जी ॾिसो हा, काथे त कृष्ण खे केॾो चीजनि सां सनानु कराईंदा आहिनि, केॾो भोग लॻाईंदा आहिनि। ऐं हुते ई बाक़ी देवी देवताउनि जा जेका रूप ठहियल आहिनि देवियुनि जा, उन्हनि में ॾिसो कोई में कहिड़ी ॻाल्हि जी अन्य कंहिं में कहिड़ी ॻाल्हि जी परसेंटेज कम ज़्यादा हूंदी आहे। बाक़ी पूजन त सभिनि जो थींदो आहे, बाबा चईंदा न कंहिंजो रोज़ थींदो आहे, कंहिंजो हफ़्ते में थींदो आहे, कंहिंजो महीने में थींदो आहे, कंहिंजो सालनि में थींदो आहे। त हीअं छो? हिकु आहे कर्मनि जी गति, ॿियो आहे प्रारब्ध जी प्राप्ति, टियों आहे गायन और पूजन जी गति। हिकु त असांजी कर्मनि जी गति, ॿियो जो असां प्रारब्ध पाती आहे, टियों आहे असांजी गायन और पूजन जी गति। जी कर्मनि जी गति गुई आहे न, ईअं इन ॿिन्हिनि जी गति बि गुई आहे। मतिलबु जो असां प्रारब्ध पाईंदासीं, जेतिरो असांजो गायन पूजन थींदो, प्रारब्ध जो बि साक्षात्कार प्रैक्टिकल में हाणे ई थियणो आहे कि असांखे छा प्रारब्ध मिलंदी, केरु छा ठहींदो, छो ठहींदो, कंहिं आधार सां ठहींदो, केरु छा ठहींदो, छो ठहींदो, कंहिं आधार सां ठहींदो, ये सभु स्पष्ट थींदो। बाबा चईंदा न अंत में असां सभिनि खे सभु नज़र अची वेंदो। असां कंहिंजी राजधानी में ईंदासीं, सतयुग में ईंदासीं, त्रेता में ईंदासीं, राजाई कुल में ईंदासीं, प्रजा कुल में ईंदासीं या दास दासी कुल में ईंदासीं, मतिलबु उन्हनि जी कैटेगरी में ईंदासीं, फर्स्ट सेकेंड थर्ड। त अंत में असांखे पंहिंजे पद जी स्पष्ट असांखे साक्षात्कार थी वेंदो। त हुन समय असांखे पश्चाताप न करिणो पए। हीअं करे न, हिकु त असांखे बाबा जो असां जॾहिं खां हथु पकड़ियो आहे तॾहिं खां जो बाबा जा नियम आहिनि न उहो पालन कंदा हलो। ॿी ॻाल्हि, जेतिरो बि थिए थो, ज़रूरी न आहे, जेतिरो बि थिए थो उहो बाबा खे स्पष्ट ॿुधाए छॾियो, बाबा मां एतिरो ई करे सघंदो आहियां, करे सघंदी आहियां। ॿी ॻाल्हि आहे, कॾहिं बि बाबा जे कार्य में विघ्न न विझो। कोई कहिड़ो बि आहे, तव्हांखे अगरि कंहिंजी संबंध संपर्क में ठीकु नथो लॻे, कोई दीदी जे नथो लॻे त किनारो करे वठो, लेकिन उन्हनि जे प्रति असां व्यर्थ संकल्प करूं, ॻाल्हियूं करूं, डिस्कस करूं, बसि बाबा खे ॿुधाए छॾियो या निमित कोई आत्मा आहे त ठीकु आहे। न त उन्हनि जे कारण असां न त उन्हनि जी निंदा ग्लानी करो, न उन्हनि जे बारे में व्यर्थ सोचो, किनारो करो, पंहिंजो पुरुषार्थ करो। बाबा त चईंदा आहिनि न 7 ॾींहंनि जो कोर्स करो न। अगरि तव्हां सेंटर रेगुलर नथा वञी सघो या तव्हांखे नथो सुठो लॻे, कंहिंखे लॻंदो आहे कि न असां ख़ुदि ई पढ़ी सघंदा आहियूं या एतिरा ठीकु आहे, नथो सम्झ में अचे त ठीकु आहे, जेको आहे तव्हां पंहिंजो घर गृहस्थी में रही करे ई करो। लेकिन बाबा जे कार्य में कीअं बि करे असांखे विघ्न न विझणो है न। त जेतिरो थिए थो ओतिरो कंदा हलो। त कम से कम असां दास दासी जी कैटेगरी में न अचो। अगरि राजाई कुल वारो संपूर्ण पवित्रता जो पुरुषार्थ करे सघो था त ॾाढो ई सुठो आहे। न त बाबा जी जेतिरो पुरुषार्थ करो था ओतिरो कंदा हलो, बसि विघ्न न विझिजो। छो जी विघ्न विझण वारा ही दास दासी ठहींदा आहिनि। न त तव्हां जो पुरुषार्थ करो पोइ उन अनुसार तव्हां हुते बि ॾाढे सारा कमु करण वारा सभु चीजूं खपनि न, बर्तन ठाहिण वारा, कपिड़ा ठाहिण वारा, हर हिकु ॻाल्हि आहे। जीअं हिते बि ॾिसो अलॻि अलॻि दुकानियूं आहिनि न, किथे घर में कमु करण वारा, किथे कम से कम पंहिंजी दुकान त आहे, पंहिंजो धंधो करे कमाए करे खाओ, है न। उहो सुठो या दास दासी ठहूं, त या त राजा ई कुल या उहो कुल। त इन करे बाबा चवंदो केरु छा ठहींदो, छो ठहींदो, कंहिं आधार सां ठहींदो, उहो सभु स्पष्ट थी वेंदो। न चाहींदे हुए बि, न सोचदे हुए बि उन्हनि जो कर्म, सेवा, चलन, स्थिति, संपर्क व संबंध ऑटोमेटिकली अहिड़ा ईअं ई थींदो जंहिंसां सम्झी सघंदा कि इहे केरु ठहिण वारो, जंहिंसां असां सम्झी सघंदासीं कि इहे कहिड़ी आत्मा, कहिड़ो हुते पाठ वॼाइण वारी आहे।
त हिन करे बाबा चवनि था चलन अर्थात कर्म ही उन्हनि जो दर्पण थी वेंदो। हाणे असां सिर्फ़ु बाबा जो ठही करे पुरुषार्थ करे हलूं था, जेतिरो बि आहे संतुष्ट थी करे हलूं, जेतिरो बि पुरुषार्थ असां कजे थो संतुष्ट आहे कॾहिं न, स्व सां संतुष्ट आहे अर्थात पंहिंजे पुरुषार्थ सां बि जेतिरो थिए थो संतुष्ट थी करे हलो। हा ॿियो बि कंदा हलो, ॿियो अॻियां वधंदा हलो, लेकिन ईअं दिलि शिकस्त न थियणो आहे, संतुष्ट मणी थी करे रहणो त असां तो बि सुठो पद पाए वठंदासीं। त बाबा चवनि था इहे पूजन ऐं गायन असांजो अलॻि अलॻि छो थींदो आहे, हिकु त कर्मनि जी गति प्रालब्ध जी गति, ॿियो गायन ऐं पूजन जी गति जेकी हूंदी आहे त इन अनुसार असांखे पद मिलंदो। कर्म में ऐं दर्पण में हर हिकु जो स्पष्ट साक्षात्कार थींदो ई रहंदो। बाबा चवनि था अॻियां हली करे हाणे बि कई जो अनुभवी आत्मायूं हूंदियूं आहिनि ज्ञान योग में, उहे सम्झी सघंदियूं आहिनि, उन्हनि जी कर्म सां उन्हनि जे चाल चलन व्यवहार सां उहे सम्झी सघंदियूं आहिनि कि इहे कहिड़े कुल में कहिड़ो पद पाईंदा, हुते सत्युग में ईंदा, त्रेता में ईंदा ऐं सत्युग में बि कहिड़ो पद पाईंदा। त हिन करे बाबा चवनि था कि पंहिंजे कर्मनि खे सुठो रखो, तॾहिं असांखे प्रालब्ध ऐं उन अनुसार असांजी प्रालब्ध ऐं गायन पूजन थींदो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।